संगवारी मन ला राम राम। अभी सुबह के बजत हे 10। देख सकथो रायपुर में कइसे पानी गिरत हे, पूरा झड़ी लगे चालू हो गे यहाँ तो। सुबह पानी गिरत हे भाई यहाँ रायपुर में, झड़ी चालू हो गे, जेकर तुमन ला इंतजार रहिस हे। देख सकथो कइसे पानी गिरत हे सुबह से। झड़ी वाला माहौल एकदम वही फीलिंग आवत हे भाई, बरसात के दिन हे, मस्त बढ़िया। मैं हूँ अभी लाल गंगा के सामने में, देख सकथो लाल गंगा ये हे, शॉपिंग मॉल हे, ये वाला रोड जाथे। देख सकथो यहीं पास हूँ अभी सामने में। पूरा झड़ी वाला एकदम फीलिंग देवत हे। जानत हो बहुत दिन बाद एकदम कड़ाके गर्मी के बाद में अतका सुंदर मौसम देखे ल मिलत हे रायपुर में। बढ़िया मस्त ठंडा ठंडा हो गे सब तरफ बढ़िया। बाकी देख सकथो आप मन हा, गाड़ी वाड़ी सब जात हे। मौसम बहुत सुंदर हो गे हे, गर्मी से बहुत अच्छा राहत मिलत हे। अभी बहुत ज़्यादा गर्मी भी बढ़ गे रहिस भाई, एकदम लू लगे असन लगत रहिस हे। अउ कल के तो उमस ला आप मन देखेच हो, अउ आज के बाकी वीडियो में आप मन बने रहो, दिखात हूँ मैं हा। पानी मोला यहीं बस लगत हे यार, दूसरा तरफ तो नहीं लगत हे। बाकी आप मन देख सकथो कइसे गाड़ी वाड़ी सब चलत हे। ऊपर देख सकथो आप मन हा, नीचे ही देखो। गर्मी के बाद में राहत मिलत हे अब रायपुर में, बढ़िया झड़ी के बाद झड़ी वाला फीलिंग आवत हे। बहुत सुंदर हो गे हे मौसम हा, थोड़ा कम होइस, पानी लगत हे, अब माहौल शायद निकलना चाहिए यहाँ से। ये रोड देख सकथो आप मन हा, ये जो देखत हो संगवारी हो, लाल गंगा शॉपिंग मॉल हरे हा। बाकी पानी चलते हे, गिरत पानी अपन, हल्का हल्का बारिश अभी होवत हे। बाकी बने रहो तुमन वीडियो में। सुबह के अभी बजत हे 10, अउ 10 बजे रायपुर के माहौल एकदम बहुत सुंदर दिखत हे, पानी वानी गिरत हे हल्का पानी के साथ में बढ़िया मस्त। देख सकथो आप मन हा। थोड़ा सा महूँ भींगे हूँ यार, खड़े हूँ ठेला के नीचे में। बने रहो वीडियो में, बाकी आप मन ला पूरा दिखावत जाहूँ मैं धीरे धीरे, ठीक है। जय जोहार संगवारी हो।